काई एक दन तमार हमार हा। हा, हा। जमायवाळ छ, अन वो ढूंढे साथ हानो सारी लोक आयवाळ छ। हा बे। केताणी आता है, आता है। ये नगरीर हार गमागी 9 लाखे। हा। ओ सारू गणगो सगा सेण तम हम से। हा। आज ढूंढेन आये छा। वा। आणि ये हार एक दन तमार हमार, हा, सेर गमायवाळ। वा। आणि ओर सारू से ढूंढेन जाणू लागेवाळ। आजकाल तो अगाड़ी मनक्यान देखले रे, अंगा वायाम देखते ते, वायाम कोण देख रे, अब तेरवी भी देख रे, कुण कुण आये छ केता। नी तो? हा। अब वो आपणे रेपर कोनी आये तो हम भी आवानी केताणी, अब हनु बात वेगी। केताणी हमारो राठोड रोहिदास माजी सरपंच ओर वडीती 51 रुपया सप्रेम भेट देमा, धन्यवाद। हमारो सुपुत्र, हमारो रविंदर रेवाळो पालाई टांडा ओर वडीती 51 रुपया सप्रेम भेट देमा, धन्यवाद। आणि एक दन तमार हमार हार हानो गमायवाळ छ। आणि ओन से ढूंढेन आवा, ढूंढेन। हमार आड़े कृष्णा पटेल रेवाळो सैदपुर ओर वडीती 51 रुपया सप्रेम। आज तमार हमार हार एक दन से गमायवाळ छ आणि एक दन तम हमेन ढूंढेन आणो लागा, ढूंढेन। आये लंगारे। आंगणेती आंगणेम जाव, आंगणेती आंगणेम आव। आतेरी कैपत वोत जान कर, वोतेरी कैपत आज जान कर। हाँ। आज 12 दन वेगे, हाँ। कैपत बंद वेगी। तमारी हमारी एक दन कैपत है, हाँ। तमार हमारी एक दन, हाँ, से बंद वेवाळी। वेवाळी, वेवाळी। पण हम भजन सांभळ रे छा। हाँ। भजन तो 10-10, 20-20, 25-25 हजारेर महाराजेन बलाले रे छा। हाँ, हाँ। अब ये कोनी का 18 हजारे वाळेन छोड़ दिने, हम 7-8 हजारे वाळेन पकड़ लिने। अगाड़ी सोनेर कीमत हमेन कळी कोनी। कोनी कळी। 18,000, 12,000, 13,000 रुपया कोली दा, 1.5 लाख वेगे जना कीमत कळी। जो ये नानक्याच काम देवाळा छ आपणेन 18-22 हजार वाळे सारू छेनी, से पूरा चांदी छोड़ दिने अन पूरा गॅरंटी सामू आवगे छा। अब गॅरंटी, वो आंगे जर फुगावड़ो केला तो 6 महीनेचा गॅरंटी। हाँ। पण सोने चांदी कोई पूछ रे छे, पण ये 6-7 हजार वाळाच काम देवाळा छ आपणेन, 18,000, 19,000 वाळे सामू मत जाओ तम आप। एवढी जाय तो पुरा चांदी सब। नी तो से छोड़न बर्बाद होणू लागत, बर्बाद है। जाधव पांडु रेवाळो सैदपुर एर वडीती 11 रुपया सप्रेम भेट देवा, धन्यवाद। चव्हाण उल्हास, हाँ, 21 रुपया। अन हमारो चव्हाण उल्हास रेवाळो सैदपुर एर वडीती 21 रुपया सप्रेम भेट देवा, धन्यवाद। राठोड किशन हमारो भाईरो सुपुत्र ओर वडीती 51 रुपया सप्रेम भेट देवा। तर ये हार तमार हमार गमावाळा छ, एक दन सेन ढूंढेन आणो लागेवाळो। लकी विजय राठोड रेवाळो। ये हमारो भाईरो पोतो ओर वडीती 51 रुपया सप्रेम भेट देवा, धन्यवाद। अन तमार हमार हार से गमावाळ छ, अन एक दन तम हमेन ढूंढेन आणो लागे, ढूंढेन। जमानो किम जारोच केन केरे तार, याडी, बाप, आजी कोण नणद भोजाई एवढीच वेग से भजन। हा। बाकी भजन किम चले गे वेकेन लागलो तू। हा, हा। नणद, भोजाई, बापन याडी, ये चार चीजे छ। कुणसी महाराज एक दन जारो छू, म कती जारो छू, ये चारेर ऊपर लागे। ये तमार माई खोड़ी घाटे काई केन लागे? हैं? बाकी छेनी चीज। अरे मालम वेगो सारी लोकुन, ऊ जमानो चलो गो, त्रेता युग चलो गो, द्वापर युग चलो गो, सतयुग चलो गो, ये कली युग आवगी। केन काई केर? केनी काई केर छेनी, केन काई केर तो मुंडो फूट जाव। पछ ओर सारू ई जमानो छ, अन एरे सारू आपण आयचा, अन ओरो नाम ले, ओरो नाम है। तू सोगो काई रे मारो नगरी रो लागे बाबू। अरे नगरी रो लागे। तू सोगो काई रे मारो नगरी रो लागे बाबू। अरे नगरी रो लागे। तू सोगो काई रे मारो नगरी रो नायक बाबू। वाह, वाह, वाह। तार नगरी एक दन सुनी लागे वाळ। लागे वाळ। आणि ई नगरी, हा, एक दन तमेन सार बलाव मौलेन का जोगण बात खतम हुई गया। हा। छेनी? वाह, वाह। फलाणो डाव मनक्या रे, हा। फलाणो ई जवाब मोर, हा। आणि बलान लाव का जोगण, हा। बात खतम वेगी नगरी, आज सुनी वेगी, सुनी। वेगी। तू सोगो काई रे मारो नगरी रो नायक बाबू। तू सोगो काई रे मारो नगरी रो नायक बाबू। मलकेम बातनी जाय लागी, हा। मारी याडी भेने रोय लागी। रोय लागी। आणि ई एकच बात फुकट रेगी चा। हा। 50 रुपया पत्रिका बी वायर काई दिने, हा। तो मन टेम कोनी मळी गई। वाह। पण ई मरे बाद नी आपणे मळगी, हा। तो कधी आपणेरो सगा सेन रेद, गणगोत रेद, काई करणो लागिये, खाली हानु फलाणे सिद्धपुरे हानु बात घडगी केन काई केतले, हा। तो से लोकुन जाणो लागे। जाणो लागे। कोण पिसा चायनी, टका चायनी, काई ना। काई। 50 रुपया पत्रिका काई घर ले जान दिनो। हा। देख्या के लारेर वाया पर तनी आजी छनी के जोर सोबते। हा। आजी एक दी छप चार्ज कर, पचेर फेर देखल्या केन काई। हा। पण ये मळेर बात, हा। ती जेनी तारी मलकेम बातनी जाय लागी, मारी याडी भेने से रोय लागी। वाह। तू छोड़गो रे मारो नगरी रो नायक बापू, हा। तारी नगरी सुनी रेगी। अन कुण दिनो रवी? तू सोगो काई रे। आज हमार याडी कुणसे मलकेम रे, वाह। कुणसे देशेर माई रे, पण वदन बर्मानी छठी राक्षेर पड़गो। हवे। तो आज कर तो ना सैदपुरेर माई राठोड मोहने घर जाणो लागे के, हाँ। आतेर नगरी, वो नगरी चली गी वात। वाह। अन वो नगरी छोरी, ये नगरी मा आवच न, ये नगरी छोरी, वो नगरी मा जावच। अन पण वदन बर्मानी छठी लग दिने, अन आज याडी मार सुनी रेगी केताने हमारो सुपुत्र राठोड रोहिदास, अन हमारो दिनेश, हमारो बीजेपी लीडर, ओर एवढती 101 रुपया सप्रेम भेटवा, धन्यवाद। आजी ओन ज्यादा अधेर एसटी मंडल बनाणो के गज पण जनरल बनाला के गज। के ताई के बात छे, हमसे जनरल वेगे तो अब हम एसटी से माई निकल गए, पण तमेन एक बात छे, काल कोनी के, चंद्रबाबू नायडू प्रधानमंत्री लाय तो 13,000 कुंडी एकच ड्रेस नाचीच। ST री। वो माई गोरमाटी छ या कुण छ वो आपणेन मालम पडे, 13,000। पण हमेन से मालम छ, काल दिल्लीर my meeting very पर हमार जाते 16 ती हाकारे छ। इरे हनुज हाकारे छ। केताणी एक दन तम हम से सोयवाळ छा, ई नगरी सुनी रेवाळ छ। कत कुदाई सयारी मातो। कत लगाई सपती रोटी को। सुसु गाई रे मातो। कद गुजाई साड़ी तू मातो, कद भंगाई आप टीको लगा छेनी। कद गुजाई साड़ी तू मातो, कद लगाईस पति देवेरो टीको। अब छेनी रे मारो नगरीरो नायक बापू। नायक बापू। ई नगरी सुनी रेगी। आज मार याडीर मातो छुटगो, भाई हातेर टीको लुआगो। वाह, वाह, वाह। आणि ई पुन्हा तो मळेवाळो छेनी। छेनी। ओरे सारू केर छे। हा। वेगी जोगोन सेवा। महाराज विरामान तुझू। आणि 21 रुपया कोण? केताणी केर छे याडी। आज जसो धुरपतार मातो छुटच अन 12 साले भंदागो वरो, पण आज हमार याडीरो मातो छुटगो, अन वो भंदायवाळो छेनी, वो भंदायवाळो। भाई हातेरो टीको लुआगो। ये बड़ा धागा जुड़े लागो। याडीरो, मारो याडीरो नायक बापू। हमार कन मखमली काचळी रेती ती पेना, मखमली काचळी। हा। अन वो काचळी पर भाई, हा, वो दन हमार साक्या काढतानी टीको लगातो तो। वाह, वाह, वाह। अन वो, हा, आज साक्या टीको लुआगो। आज भाई हातेर टीको लुआगो। वाह, वाह। बरमेर गाठ आज तुटगी। हा। अन आज हमार भेनेर, हा, हा, जो भाई जे दन टीको लगायो तो, वो टीको अब मळेवाळो छेनी, मळेवाळो। तोला चलणेरो बिड़िया घाला दी रे। आगा दी हांगो घाला दी रे। अबुला चढ़ाए रे मारो नगरीरो नायक बापू। ई समाजेर हमार संस्कृती छे, अन समाजेर संस्कृती रूप 28 देशेर लोक कोनी के, 28 राष्ट्रेर लोक काल दिल्लीर माई धरना किदे। हमारी संस्कृति भूलो मत। संस्कृति भूल जाया तो आपणेर समाज से भूला जावड़ो। पछ भुलाय सारू छेनी, पछ वो सारू एक गाना गामेले। ये आदे मंगलिया जागे मागली। ये जागे आए बाजारी। ये आदे मंगलिया जागे मागली। ये जागे आए बाजारी। ये आदे मंगलिया जागे मागली। टांगे माई वाकड़ी, हमार हाते बलिया। वाह। बणजारी आजेर बात छेनी, हाँ। ये बणजारी गोकुळ मथुरार माई, हाटेर माई, माड दही वेचेवाळी छ। हाँ। अन वो छ अन वो दन अतरा दूरेती हमेन लोक केतने, एदे ये छ बंजारा, वाह, ये छ लंबाड़ा, हाँ, ये छ रजपूत केताणी। हाँ। अन हमार बलिया आज भी देखो, जेर माई कांचळी फेटिया ये ओणी छेनी, जेनज मान छ। वाह, वाह। हम देर कोनी के सेवा भायार जंतीर कोनी के 5-5 हजार, 9-9 हजार साडी पेरन जारी, आपण दोन होटो धकेल रे। वो बलिया काचळी फेट्यावाळीन आगा आवकच, आगा आवकच। पछ वर सारू केरोच, ए आदे। पेर, पण मनक्याती काई नी। हा। हमार समाजेर ऊपर, हा, हा। 17 57 पूजा न 51 कचू, 17 हमारे ई रच, अन 12च काचे हमार घुंगटेन रच। हा। अन हमार याडीर कोनी के छाती पेटी चार रच, एकच हात रच। 17 हमार कन काचे छ, अन 17 मनक्या कोनी के एकच काचळी दिखाव। वा, वा। एकच काचळी दिखाव। बाकीरेम दिखाय नी। ये नावी लगाती ने भले भले मोठे मोठे ओर माई खाली देखे सारू पण वो तो घस घस काढे रे मेल भुंडा भसकाम। आखनेर जार देखे देखे तानी नावी हुशार वेगे, केतानी मोठे मोठे कर देने, अब हमें दे निकला। केतानी 17 जीवाल दिखाय तो हमारे जीवरे माई दिखाव छे। सोनवा राणी हिजोळो हिचेन गी, अन वजन राजा ओर ऊपर आकी जाय, वरती पर झकोळो दिनो, का छे चमकी, अन ई वजाळो केरो पड़ो, ई मार समाजेर वजाळो पड़े वाळो छे। केतानी आबे लोगु म बोलो, अब हमार।